लंका नगर के विनाश होके से रउआ बचा ली। का कहनी कि जे जे बनल वीर ओकरा के, कि जे जे बनल वीर ओकरा के अरे हरान कइले बारे बारे। समय केहू के न छोड़ले बालचार कइले बा। समय केहू के न छोड़ले बालचार कइले बा। जे जे बनल वीर ओकरा के, जे जे बनल वीर ओकरा के हरान कइले बारे बारे। समय केहू के न छोड़ले बालचार कइले बा। समय केहू के न छोड़ले बालचार कइले बा। और का कहनी समय के कारण ना रहले मोर सारथ। समय करवल से त भइल महाभारत हो। समय के कारण ना रहले मोर सारथ। समय करवल से त भइल महाभारत हो। कहनी कि हे राजन समय डोमे घरे राजा, ये राजा जी समय डोमे घरे राजा के व्यापार कइले बारे बारे। समय केहू के न छोड़ले बालचार कइले बा। समय केहू के न छोड़ले बालचार कइले बा। समय ऐसा आइल बा भगवान राम के भी वनवास भइल बा। आइल समय तो बने वास भइल राम के। दशरथ जी सुनले तो चलले मुक्ति धाम के। समय बने वास भइल राम के। दशरथ जी सुनले तो चलले मुक्ति धाम के। भक्ति बिट्टू प्रभु जी
पुकार कइले बारे बारे। देखिए भक्त लोग के भी बारी बारी से हाजिरी भगवान के चरण में लागता है। जय हो। भक्त कृष्ण नंदन प्रभु जी के अरे पुकार कइले बारे बारे। समय के के न छोड़ले बा लाचार कइले बा। समय के न छोड़ले बा लाचार कइले बा। जे जे बनल बीर ओकरा के जे जे बनल बीर ओकरा के हरान कइले बा। समय के न छोड़ले बा लाचार कइले बा। समय के न छोड़ले बा लाचार कइले बा। समय के न छोड़ले बा लाचार कइले बा। रे लाचार कइले बा रे लाचार कइले बा। बोली सच्चे दरबार की जय। श्री रामचंद्र भगवान की जय।